मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज विजयदशमी यानी दशैहरे दा पर्व ऐ। इस पवित्र मौके पर तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। दशैहरे दा एह् पर्व झूठै पर सच्चाई दी जित्त दा पर्व ऐ, पर कन्नै गै एह् इक चाल्ली कन्नै विपदाएं उप्पर सबर दी जित्त दा पर्व बी ऐ। अज्ज तुस सब्भै बड़े सबर दे कन्नै जिया करदे ओ, मर्यादा च रेहियै पर्व त्यहार मना करदे ओ। इस करियै जेह्ड़ी लड़ाई अस लड़ा करने आं, ओह्दे च जित्त बी निश्चित ऐ। पैह्ले दुर्गा पंडाल च माता दे दर्शनें आस्तै इन्नी भीड़ जुटी जंदी ही, इकदम मेले जनेहा म्हौल रौंह्दा हा, पर इस बारी नेहा नेईं होई सकेआ। पैह्ले दशैहरे पर बी बड्डे-बड्डे मेले लगदे हे, पर इस बारी उं'दा स्वरूप बी बक्खरा गै ऐ। रामलीला दा त्यहार बी ओह्दा बड़ा बड्डा आकर्शण हा, पर ओह्दे च बी किश ना किश पाबंदियां लग्गियां न। पैह्ले नरातें उप्पर गुजरात दे गरबा दी गूंज हर बक्खी छाई दी रौंह्दी ही। इस बारी बड्डे-बड्डे आयोजन सब्भै बंद न। अजें अग्गें होर बी केईं पर्व औने आह्ले न। अजें ईद ऐ, शरद पुन्नेआ ऐ, वाल्मीकि जयंती ऐ, फ्ही धनतेरस, देआली, टिक्का, छठी मैया दी पूजा ऐ, गुरु नानक देव जी हुंदी जयंती ऐ। कोरोना दी इस विपदा दी घड़ी च असें सबर कन्नै गै कम्म लैना ऐ, मर्यादा च गै रौह्ना ऐ। साथियो, जिसलै अस त्यहार दी गल्ल करने आं, त्यारी करने आं, तां सभनें शा पैह्ले मनै च इ'यै औंदा ऐ जे बजार कुसलै जाना ऐ, केह्-केह् खरीददारी करनी ऐ। खास करियै बच्चें च ते एह्दा खास उत्साह रौंह्दा ऐ। इस बारी त्यहार पर नमां केह् मिलने आह्ला ऐ? त्यहारें दी एह् उमंग ते बजार दी चमक इक दूए कन्नै जुड़ी दी ऐ। पर इस बारी जिसलै तुस खरीददारी करन जाओ, तां वोकल फॉर लोकल दा अपना धैया पक्क गै चेता रक्खो। बजार थमां सम्यान खरीददे बेल्लै असें मुकामी उत्पादें गी तरजीह् देनी ऐ। साथियो, त्यहारें दे इस हर्षोल्लास दे बिच लॉकडाउन दे समें गी बी चेता करना चाहिदा। लॉकडाउन च असें समाज दे ओकड़े साथियें गी होर नेड़ेआ जानेआ ऐ, जिंदे बगैर साढ़ा जीवन बड़ा गै मुश्कल होई जंदा। सफाई कर्मचारी, घरै च कम्म करने आह्ले भ्राऽ-भैन, मकामी सब्जी आह्ले, दुद्धै आह्ले, सिक्योरिटी गार्ड, इं'दा सभनें दा साढ़े जीवन च केह् रोल ऐ, असें हून खरी चाल्ली मसूस कीता ऐ। कठन समें च एह् तुं'दे कन्नै हे, असें सभनें दे कन्नै हे। हून अपने पर्वें च, अपनी खुशियें च बी असें इ'नेंगी कन्नै रक्खना ऐ। मेरी गुजारिश ऐ जे जि'यां बी मुमकिन होऐ, इ'नेंगी अपनी खुशियें च पक्क गै शामल करो। परोआर दे सदस्य आह्ला लेखा करो, फ्ही तुस दिक्खो तुं'दी खुशियां किन्नी बधी जंदियां न। साथियो, असें अपने ओकड़े जांबाज सैनिकें गी बी चेता रक्खना ऐ, जेह्ड़े इ'नें त्यहारें च बी बन्ने उप्पर डटे दे न, भारत माता दी सेवा ते सुरक्षा करा करदे न। असें उ'नेंगी चेता करियै गै अपने त्यहार मनाने न। असें घरै च इक दीया भारत माता दे इ'नें दलेर पुत्तरें-धियें दे सम्मान च बी बालना ऐ। में अपने वीर जवानें गी बी आखना चाह्न्नां जे तुस भामें बन्ने उप्पर ओ, पर पूरा मुल्ख तुं'दे कन्नै ऐ, तुं'दे आस्तै कामना करा करदा ऐ। में ओकड़े परोआरें दे त्याग गी बी नमन करना जिं'दे पुत्तर-धियां अज्ज बन्ने पर न। हर ओह् व्यक्ति जेह्ड़ा देसै कन्नै जुड़ी दी कुसै ना कुसै जिम्मेदारी दी वजह करी अपने घर नेईं ऐ, अपने परोआरै थमां दूर ऐ, में दिलै कन्नै ओह्दा आभार प्रकट करना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज जिसलै अस लोकल फॉर वोकल होआ करने आं, तां दुनिया बी साढ़े मकामी उत्पादें दी फैन होआ करदी ऐ। साढ़े केईं मकामी उत्पादें च कुल संसारी सतह दा बनने दी बड़ी बड्डी शक्ति ऐ। जि'यां इक मिसाल ऐ खादी दी। लम्मे चिरै तगर खादी सादगी दी पंछान रेही ऐ, पर साढ़ी खादी अज्ज पर्यावरण दे मुआफक कपड़े दे रूपै च जानी जा करदी ऐ। सेह्त दी नजरी कन्नै एह् सरीरै दे मुआफक कपड़ा ऐ, हर मौसम च बरतोने आह्ला कपड़ा ऐ ते अज्ज खादी फैशन स्टेटमेंट तां बना गै करदी ऐ। खादी दी लोकप्रियता ते बधा गै करदी ऐ, कन्नै गै दुनिया च केईं थाह्रें खादी बनाई बी जा करदी ऐ। मैक्सिको च इक जगह ऐ ओहाका। इस इलाके च केईं ग्रां ऐसे न जित्थै मुकामी ग्रामीण खादी बुनने दा कम्म करदे न। अज्ज इत्थें दी खादी ओहाका खादी दे नांऽ कन्नै मशहूर होई चुकी दी ऐ। ओहाका च खादी कि'यां पुज्जी, एह् बी घट्ट दिलचस्प नेईं ऐ। दरअसल, मैक्सिको दे इक युवा मार्क ब्राउन ने इक बारी महात्मा गांधी हुंदे पर इक फिल्म दिक्खी। ब्राउन एह् फिल्म दिक्खियै बापू थमां इन्ना प्रभावत होए जे ओह् भारत च बापू दे आश्रम आए ते बापू दे बारे च होर गैह्राई कन्नै जानेआ समझेआ। उसलै ब्राउन गी एह् एहसास होआ जे खादी छड़ा इक कपड़ा गै नेईं ऐ, सगुआं एह् ते इक पूरी जीवन पद्धति ऐ। एह्दे कन्नै किस चाल्ली कन्नै ग्रामीण अर्थव्यवस्था ते आत्मनिर्भरता दा दर्शन जुड़े दा ऐ, ब्राउन एह्दे कन्नै बड़े प्रभावत होए। इत्थुआं गै ब्राउन ने ठानेआ जे ओह् मैक्सिको च जाइयै खादी दा कम्म शुरू करङन। उ'नें मैक्सिको दे ओहाका च ग्रामीणें गी खादी दा कम्म सखाया, उ'नेंगी सिखलाई दित्ती ते अज्ज ओहाका खादी इक ब्रांड बनी गेदी ऐ। इस प्रोजेक्ट दी वैबसाइट उप्पर लिखे दा ऐ, "The symbol of Dharm in motion"। इस वैबसाइट च मार्क ब्राउन दा बड़ा गै दिलचस्प इंटरव्यू बी मिलग। ओह् दसदे न जे शुरू च लोक खादी गी लेइयै शुबे च हे, पर आखरकार एह्दे च लोकें दी दिलचस्पी बधी ते एह्दा बजार त्यार होई गेआ। एह् आखदे न, एह् राम राज्य कन्नै जुड़ी दियां गल्लां न। जिसलै तुस लोकें दियें जरूरतें गी पूरा करदे ओ, तां फ्ही लोक बी तुं'दे नै जुड़न चली औंदे न। साथियो, दिल्ली दे कनाट प्लेस दे खादी स्टोर च इस बारी गांधी जयंती उप्पर इक्कै दिनै च 1 करोड़ रपें कोला मते दी खरीददारी होई। इस्सै चाल्ली कोरोना दे समें च खादी दे मास्क बी बड़े लोकप्रिय होआ करदे न। मुल्ख भरै च केईं जगह आप मदादी ग्रुप ते दूइयां संस्थां खादी दे मास्क बना करदियां न। यूपी च बाराबंकी च इक महिला न, सुमन देवी जी। सुमन जी होरें आप मदादी ग्रुप दी अपनी साथी महिलाएं कन्नै मिलियै खादी मास्क बनाना शुरू कीता। बल्लें-बल्लें उं'दे कन्नै होर महिलां बी जुड़दियां चली गेइयां। हून ओह् सब्भै मिलियै हजारें बद्धे खादी दे मास्क बना करदियां न। साढ़े मकामी उत्पादें दी खूबी ऐ जे उं'दे कन्नै अक्सर इक पूरा दर्शन जुड़े दा होंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै असेंगी अपनी चीजें उप्पर गर्व होंदा ऐ, तां दुनिया च बी उं'दे प्रति जिज्ञासा बधदी ऐ। जि'यां साढ़े आध्यात्म ने, योग ने, आयुर्वेद ने पूरी दुनिया गी आकर्शित कीता ऐ, साढ़ियां केईं खेढां बी दुनिया गी आकर्शित करा करदियां न। अजकल साढ़ा मलखंभ बी नेकां मुल्खें च प्रचलित होआ करदा ऐ। अमरीका च चिन्मय पाटणकर ते प्रज्ञा पाटणकर होरें जिसलै अपने घरै थमां गै मलखंभ सखाना शुरू कीता हा, तां उ'नेंगी बी अंदाजा नेईं हा जे इसी इन्नी कामयाबी मिलग। अमरीका च अज्ज केईं थाह्रें पर मलखंभ सिखलाई केंद्र चला करदे न। बड़ी मती गिनतरी च अमरीका दे युवा एह्दे नै जुड़ा करदे न, मलखंभ सिक्खा करदे न। अज्ज जर्मनी होऐ, पोलैंड होऐ, मलेशिया होऐ, ऐसे करीब 20 होरनें मुल्खें च बी मलखंभ बड़ा लोकप्रिय होआ करदा ऐ। हून ते एह्दी विश्व प्रतियोगिता शुरू कीती गेई ऐ, जेह्दे च केइयें मुल्खें दे प्रतिभागी हिस्सा लैंदे न। भारत च ते प्राचीन काल थमां केईं ऐसी खेढां रेहियां न, जेह्ड़ियां साढ़े अंदर इक गैर मामूली विकास करदियां न। साढ़े मन, शारीरिक संतुलन गी इक नमें आयाम उप्पर लेई जंदे न। पर मुमकिन ऐ जे नमीं पीढ़ी दे साढ़े युवा साथी मलखंभ थमां उन्ने वाकिफ नेईं होन। तुस इसी इंटरनेट पर पक्क गै सर्च करो ते दिक्खो। साथियो, साढ़े देसै च किन्नी गै मार्शल आर्ट्स न। में चाह्ङ जे साढ़े युवा साथी इं'दे बारे च बी जानन, इ'नेंगी सिक्खन ते समें दे स्हाबै कन्नै इनोवेट बी करन। जिसलै जीवन च बड्डी चुनौतियां नेईं होंदियां न, तां व्यक्तित्व दा सर्वश्रेष्ठ बी बाह्र निकलियै नेईं औंदा ऐ। इस करियै अपने आपै गी म्हेशा चैलेंज करदे र'वो। मेरे प्यारे देशवासियो, आखेआ जंदा ऐ, "लर्निंग is growing." अज्ज मन की बात च में तुं'दा परिचे इक ऐसे व्यक्ति कन्नै करांग, जेह्दे च इक अनोखा जुनून ऐ। एह् जुनून ऐ दूएं दे कन्नै रीडिंग ते लर्निंग दियें खुशियें गी बंडने दा। एह् न पोन मरियप्पन। पोन मरियप्पन तमिलनाडु दे तुत्तुकुड़ी च रौंह्दे न। तुत्तुकुड़ी गी पर्ल सिटी, यानी मोतियें दे शैह्रा दे रूप च बी जानेआ जंदा ऐ। एह् कदें पौंडियन साम्राज्य दा इक म्हत्तवपूर्ण केंद्र हा। इत्थै रौह्ने आह्ले मेरे दोस्त पोन मरियप्पन हेयर कटिंग दे पेशे कन्नै जुड़े दे न ते इक सैलून चलांदे न। बड़ा लौह्का जनेहा सैलून ऐ। उ'नें इक अनोखा ते प्रेरणा देने आह्ला कम्म कीता ऐ। अपने सैलून दे इक हिस्से गी गै लाइब्रेरी बनाई दित्ता ऐ। जेकर व्यक्ति सैलून च अपनी बारी दा इंतजार करने दे दरान उत्थै किश पढ़दा ऐ ते जो पढ़ेआ ऐ ओह्दे बारे च थोह्ड़ा लिखदा ऐ, तां पोन मरियप्पन जी उस गाह्क गी डिस्काउंट दिंदे न। है ना मजेदार? आओ, तुत्तुकुड़ी चलने आं, पोन मरियप्पन जी हुंदे कन्नै गल्ल करने आं। पोन मरियप्पन जी, नमस्कार। केह् हाल ऐ तुं'दा? मानजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। तुसें गी एह् लाइब्रेरी दा जेह्ड़ा आइडिया ऐ, एह् कि'यां आया? में अठमीं जमात तगर पढ़े दा। ओह्दे अग्गें मेरे परोआरक हालात दे कारण में अपनी पढ़ाई गी अग्गें बधाई नेईं सकेआ। जिसलै में पढ़े लिखे आदमियें गी दिक्खना, उसलै मेरे मनै च इक कमी मसूस होआ करदी ही। इस करियै मेरे मनै च एह् आया जे अस की नेईं इक लाइब्रेरी स्थापत करचै ते ओह्दे कन्नै केई सारे लोकें गी एह् लाह् हासल होग। इ'यै मेरे लेई इक प्रेरणा बनी। तुसें गी केह्ड़ी कताब मती पसंद ऐ? मिगी तिरुकुरुल बड़ी प्यारी ऐ। तुं'दे नै गल्ल करने च मिगी बड़ी खुशी होई। तुसें गी मतियां-मतियां शुभकामनां। में बी मानजोग प्रधानमंत्री जी, तुं'दे कन्नै गल्ल करदे होई बड़ी खुशी मसूस करा करनां। मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद प्रधानमंत्री जी। धन्नवाद। असें हुनै पोन मरियप्पन जी हुंदे कन्नै गल्लबात कीती। दिक्खो, कि'यां ओह् लोकें दे बालें गी ते सवारदे गै न, उ'नेंगी अपना जीवन सवारने दा मौका दिंदे न। थिरुकुरल दी लोकप्रियता दे बारे च सुनियै बड़ा शैल लग्गा। थिरुकुरल दी लोकप्रियता दे बारे तुसें सभनें बी सुनेआ। अज्ज हिंदुस्तान दियें सभनें भाशाएं च थिरुकुरल उपलब्ध ऐ। जेकर मौका मिलै तां पक्क गै पढ़ना लोड़चदा ऐ। जीवन लेई ओह् इक चाल्ली कन्नै मार्गदर्शक ऐ। साथियो, पर तुसेंगी एह् जानियै खुशी होग जे पूरे भारत च नेकां लोक न जिनेंगी ज्ञान दे प्रसार कन्नै बड़ी मती खुशी मिलदी ऐ। एह् ओह् लोक न जेह्ड़े म्हेशां इस गल्लै लेई त्यार रौंह्दे न जे हर कोई पढ़ने आस्तै प्रेरित होऐ। मध्य प्रदेश दे सिंगरौली दी शिक्षिका उषा दुबे जी होरें ते स्कूटी गी गै गश्ती लाइब्रेरी च बदली दित्ता। ओह् हर रोज अपनी टुरदी-फिरदी लाइब्रेरी दे कन्नै कुसै ना कुसै ग्रां च पुज्जी जंदियां न ते उत्थें बच्चें गी पढ़ांदियां न। बच्चे उ'नेंगी प्यार कन्नै कताबें आह्ली दीदी आखियै बलांदे न। इस ब'रे अगस्त च अरुणाचल प्रदेश दे निरजुली दे रेओ ग्रां च इक आप-मदादी लाइब्रेरी बनाई गेई ऐ। दरअसल, इत्थें दी मीना गुरुंग ते दिवांग होसाई गी जिसलै पता लग्गा जे कस्बे च कोई लाइब्रेरी नेईं ऐ, तां उ'नें एह्दी फंडिंग आस्तै हत्थ बधाया। तुसेंगी एह् जानियै हैरानी होग जे इस लाइब्रेरी लेई कोई सदस्यता गै नेईं ऐ। कोई बी व्यक्ति 2 हफ्तें आस्तै कताब लेई जाई सकदा ऐ। पढ़ने परैंत उसी वापस करना होंदा ऐ। एह् लाइब्रेरी सत्तें ध्याड़े 24 घैंटें खु'ल्ली दी रौंह्दी ऐ। आलै-दुआलै दे अभिभावक एह् दिक्खियै मते खुश न जे उं'दे बच्चे कताब पढ़ने च जुटे दे न, खास करियै उस बेल्लै जिसलै स्कूलें बी आनलाइन क्लासां शुरू करी दित्तियां न। उत्थै गै चंडीगढ़ च इक एनजीओ चलाने आह्ले संदीप कुमार जी होरें इक मिन्नी वैन च गश्ती लाइब्रेरी बनाई ऐ। एह्दे राहें गरीब बच्चें गी पढ़ने लेई मुफ्त च कताबां दित्तियां जंदियां न। एह्दे कन्नै गै गुजरात दे भावनगर दियें बी द'ऊं संस्थाएं दे बारे च जानना, जेह्ड़ियां बेहतरीन कम्म करा करदियां न। उं'दे चा इक ऐ विकास वर्तुल ट्रस्ट। एह् संस्था प्रतियोगी मतेहानें दी त्यारी करने आह्ले विद्यार्थियें आस्तै बड़ी मददगार ऐ। एह् ट्रस्ट 1975 थमां कम्म करा करदा ऐ ते एह् 5000 कताबें दे कन्नै 140 थमां बद्ध पत्रिकां उपलब्ध करोआंदा ऐ। ऐसी इक संस्था पुस्तक परब ऐ। एह् इनोवेटिव प्रोजेक्ट ऐ, जेह्ड़ा साहित्यिक कताबें दे कन्नै गै दूइयां कताबां मुफ्त उपलब्ध करांदे न। इस लाइब्रेरी च आध्यात्मिक, आयुर्वेदिक इलाज ते केइयें होरनें विशें कन्नै सरबंधत कताबां बी शामल न। जेकर तुसें गी इस चाल्ली दे होर जतनें दे बारे च किश पता ऐ, तां मेरी गुजारिश ऐ, तुस उसी सोशल मीडिया उप्पर पक्क गै सांझा करो। एह् मिसाल कताब पढ़ने जां लाइब्रेरी खोलने तगर गै सीमित नेईं ऐ, सगुआं एह् उस नमें भारत दी भावना दा बी प्रतीक ऐ, जेह्दे च समाज दे विकास आस्तै हर खेतर ते हर तबके दे लोक नमें-नमें ते इनोवेटिव तरीके अपना करदे न। गीता च आखेआ गेआ ऐ, "न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते", यानी ज्ञान दे बरोबर संसार च किश बी पवित्र नेईं ऐ। में ज्ञान दा प्रसार करने आह्ले, ऐसे नेक जतन करने आह्ले सभनें महानुभावें दा दिलै कन्नै अभिनंदन करना। मेरे प्यारे देशवासियो, किश गै दिनें परैंत सरदार वल्लभ भाई पटेल जी हुंदी जन्म जयंती 31 अक्तूबर गी अस सब्भै राश्ट्री एकता दिवस दे तौर उप्पर मनागे। मन की बात च पैह्ले बी असें सरदार पटेल हुंदे पर विस्तार कन्नै गल्लबात कीती ऐ। असें उं'दे विराट व्यक्तित्व दे केईं आयामें उप्पर चर्चा कीती ऐ। बड़े गै घट्ट लोक मिलङन जिं'दे व्यक्तित्व च किट्ठे केईं सारे तत्व मौजूद होङन। वैचारिक गैह्राई, नैतिक दलेरी, राजनैतिक विलक्षणता, कृषि क्षेत्र दा गैह्रा ज्ञान ते राश्ट्री एकता दे प्रति समर्पण भावना। क्या तुस सरदार पटेल हुंदे बारे च इक गल्ल जानदे ओ जेह्ड़ी उं'दी सैंस ऑफ ह्यूमर गी दर्शांदी ऐ? जरा उस लौह पुरुष दी छवि दी कल्पना करो जेह्ड़े राजे रजवाड़ें कन्नै गल्ल करा करदे हे, पूजनी बापू हुंदे जन आंदोलन दा प्रबंधन करा करदे हे, कन्नै गै अंग्रेजें कन्नै लड़ाई बी लड़ा करदे हे ते इ'नें सभनें दे बिच बी उं'दा सैंस ऑफ ह्यूमर पूरे रंग च हुंदा हा। बापू होरें सरदार पटेल हुंदे बारे च आखेआ हा, "उं'दी विनोदपूर्ण गल्लां मिगी इन्ना हसांदियां हियां जे हसदे-हसदे ढिड्डा च बल पेई जंदे हे। ऐसा दिनै च इक बारी नेईं, केईं-केईं बारी हुंदा हा।" एह्दे च साढ़े लेई बी इक सिक्ख ऐ, हालात किन्ने बी माड़े की नेईं होन, अपने सैंस ऑफ ह्यूमर गी जींदा रक्खो। एह् असेंगी सैह्ज ते रक्खग गै, अस अपनी समस्या दा हल बी कड्ढी सकगे। सरदार साहब ने इ'यै ते कीता हा। मेरे प्यारे देशवासियो, सरदार पटेल होरें अपना पूरा जीवन देसै दी इकजुटता लेई समर्पित करी दित्ता। उ'नें भारती जनमानस गी आजादी दे आंदोलन कन्नै जोड़ेआ। उ'नें आजादी दे कन्नै करसानें दे मुद्दें गी जोड़ने दा कम्म कीता। उ'नें राजे रजवाड़ें गी साढ़े राष्ट्र दे कन्नै इक करने दा कम्म कीता। ओह् विविधता च एकता दे मंत्र गी हर भारती दे मनै च जगा करदे हे। साथियो, अज्ज असेंगी अपनी वाणी, अपने व्यवहार, अपने कर्म कन्नै हर पल ओकड़ी सभनें चीजें गी अग्गें बधाना ऐ, जेह्ड़ियां असेंगी इक करन, जेह्ड़ियां देसै दे इक हिस्से च रौह्ने आह्ले बसनीक दे मनै च दूए कोने च रौह्ने आह्ले बसनीक आस्तै सैह्जता ते अपनेपन दी भावना पैदा करी सकन। साढ़े पुरखें सदियें थमां एह् जतन लगातार कीते न। हून दिक्खो, केरल च जन्मे पूजनीय आदि शंकराचार्य जी होरें भारत दी चारें दिशाएं च च'ऊं म्हत्तवपूर्ण मठें दी स्थापना कीती। उत्तर च बद्रिकाश्रम, पूरब च पुरी, दक्खन च श्रृंगेरी ते पच्छम च द्वारका। उ'नें श्रीनगर दी यात्रा बी कीती। इ'यै कारण ऐ जे उत्थै इक शंकराचार्य हिल ऐ। तीर्थाटन अपने आपै च भारत गी इक सूत्र च परोंदा ऐ। ज्योतिर्लिंगें ते शक्ति पीठें दी श्रृंखला भारत गी इक सूत्र च ब'नदी ऐ। त्रिपुरा थमां लेइयै गुजरात तगर, जम्मू कश्मीर थमां लेइयै तमिलनाडु तगर स्थापत साढ़े आस्था दे केंद्र असेंगी इक करदे न। भक्ति आंदोलन पूरे भारत च इक बड्डा जन आंदोलन बनी गेआ, जिसनै असेंगी भक्ति दे माध्यम कन्नै इकजुट कीता। साढ़ी रोजमर्रा दी जिंदगी च बी एह् गल्लां कि'यां घुली गेइयां न, जेह्दे च एकता दी ताकत ऐ। हर इक अनुष्ठान थमां पैह्ले बक्ख-बक्ख नदियें दा आह्वान कीता जंदा ऐ। एह्दे च सुदूर उत्तर च स्थित सिंधु नदी थमां लेइयै दक्खन भारत दी जीवनदायिनी कावेरी नदी तगर शामल ऐ। अक्सर साढ़े इत्थै लोक आखदे न, स्नान करदे बेल्लै पवित्र भावना कन्नै एकता दा मंत्र गै बोलदे न। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी, जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। इस्सै चाल्ली सिक्खें दे पवित्र स्थलें च नांदेड़ साहब ते पटना साहब गुरुद्वारे शामल न। साढ़े सिक्ख गुरुएं बी अपने जीवन ते नेक कम्में दे राहें एकता दी भावना गी पक्का कीता ऐ। पिछली सदी च साढ़े मुल्ख च डाक्टर बाबा साहेब अम्बेडकर जनेही महान विभूतियां रेहियां न, जिनें असें सभनें गी संविधान दे राहें इकजुट कीता। साथियो, unity is power, unity is strength, unity is progress, unity is empowerment. United we will scale new heights. उ'आं ऐसी ताकतां बी मौजूद रेहियां न, जेह्ड़ियां लगातार साढ़े मनै च शक्क दा बींऽ बोने दी कोशश करदियां रेहियां न, देसै गी बंडने दी कोशशां करदियां रेहियां न। देसै ने बी हर बारी इ'नें भैड़े इरादें दा मूंह त्रोड़ जवाब दित्ता ऐ। असें लगातार अपनी रचनात्मकता कन्नै, प्रेम कन्नै, हर पल जतन करदे होई अपने लौह्के थमां लौह्के कम्में च एक भारत श्रेष्ठ भारत दे खूबसूरत रंगें गी सामने आह्नना ऐ। एकता दे नमें रंग भरने न ते हर बसनीक ने भरने न। इस सरबंधै च में तुसें सभनें गी इक वैबसाइट दिक्खने दी गुजारिश करना, ekbharat.gov.in। एह्दे च राश्ट्री एकता दी साढ़ी मुहिम गी अग्गें बधाने दे केईं जतन नजरी औङन। एह्दा इक दिलचस्प कॉर्नर ऐ, आज का वाक्य। इस सैक्शन च अस हर रोज इक वाक्य गी बक्ख-बक्ख भाशाएं च कि'यां बोलने आं, एह् सिक्खी सकने आं। तुस इस वैबसाइट लेई योगदान बी करो। जि'यां हर राज्य ते संस्कृति च बक्ख-बक्ख खान-पान होंदा ऐ, एह् व्यंजन मकामी स्तरै दी खास समग्री, यानी अनाज ते मसालें कन्नै बनाए जंदे न। क्या अस इ'नें मकामी व्यंजन दी रैसिपी गी मकामी समग्रियें दे नाएं कन्नै एक भारत श्रेष्ठ भारत वैबसाइट उप्पर सांझा करी सकने आं? यूनिटी ते इम्यूनिटी गी बधाने आस्तै एह्दे कोला बेहतर तरीका होर केह् होई सकदा ऐ? साथियो, इस म्हीने दी 31 तरीक गी मिगी केवड़िया च ऐतिहासिक स्टैचू ऑफ यूनिटी पर होआ करदे केईं कार्यक्रमें च शामल होने दा मौका मिलग। तुस लोक बी जरूर जुड़ेओ। मेरे प्यारे देशवासियो, 31 अक्तूबर गी अस वाल्मीकि जयंती बी मनागे। में महर्षि वाल्मीकि होरें गी नमन करना ते इस खास मौके आस्तै देशवासियें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। महर्षि वाल्मीकि हुंदे महान विचार करोड़ें लोकें गी प्रेरित करदे न, शक्ति प्रदान करदे न। ओह् लक्खें करोड़ें गरीबें ते दलितें आस्तै बड़ी बड्डी मेद न। उं'दे अंदर आशा ते विश्वास दा संचार करदे न। ओह् आखदे न, कुसै बी माह्नुऐ दी इच्छा शक्ति जेकर ओह्दे कन्नै होऐ, तां ओह् कोई बी कम्म बड़ी असानी कन्नै करी सकदा ऐ। एह् इच्छा शक्ति गै ऐ जेह्ड़ी केईं युवाएं गी गैर मामूली कम्म करने दी ताकत दिंदी ऐ। महर्षि वाल्मीकि होरें सकारात्मक सोच उप्पर बल दित्ता। उं'दे लेई सेवा ते मनुक्खी गरिमा दी थाह्र सभनें शा उप्पर ऐ। महर्षि वाल्मीकि हुंदे आचार, विचार ते आदर्श अज्ज न्यू इंडिया दे साढ़े ध्येइये आस्तै प्रेरणा बी हैन ते दिशा निर्देश बी हैन। अस महर्षि वाल्मीकि हुंदे प्रति सदा कृतज्ञ रौह्गे जे उ'नें औने आह्ली पीढ़ियें दे मार्गदर्शन आस्तै रामायण जनेह् महाग्रंथ दी रचना कीती। 31 अक्तूबर गी भारत दी साबका प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जी होरें गी असें मुहाई दित्ता हा। में पूरे आदर कन्नै उ'नेंगी श्रद्धांजलि दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज कश्मीर दा पुलवामा पूरे मुल्ख गी पढ़ाने च म्हत्तवपूर्ण भूमिका निभा करदा ऐ। अज्ज मुल्ख भरै च बच्चे अपना होमवर्क करदे न, नोट्स बनांदे न, तां कुतै ना कुतै एह्दे पिच्छे पुलवामा दे लोकें दी सख्त मेहनत बी ऐ। कश्मीर घाटी पूरे मुल्खै दी करीब-करीब 90 फीसद पैंसल स्लेट, लकड़ी दी पट्टी दी मंग गी पूरा करदी ऐ ते ओह्दे च बड़ी बड्डी हिस्सेदारी पुलवामा दी ऐ। इक समें च अस लोक विदेशें थमां पैंसल आस्तै लकड़ी नोआंदे हे, पर हून साढ़ा पुलवामा इस खेतर च देसै गी आत्मनिर्भर बना करदा ऐ। असल च पुलवामा दे एह् पैंसल स्लेट्स स्टेट्स दे बश्कार दी बित्थै गी घट्ट करा करदे न। घाटी दी चिनार दी लकड़ी च बड़ी मती नमी ते नजाकत होंदी ऐ, जेह्ड़ी पैंसल दे निर्माण आस्तै उसी सभनें शा उपयुक्त बनांदी ऐ। पुलवामा च उखू गी पैंसल विलेज दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। इत्थै पैंसल स्लेट निर्माण दियां केईं इकाइयां न, जेह्ड़ियां रोजगार उपलब्ध करोआ करदियां न ते इंदे च बड़ी मती गिनतरी च महिलां कम्म करदियां न। साथियो, पुलवामा दी अपनी एह् पंछान उसलै स्थापत होई ऐ, जिसलै इत्थूं दे लोकें किश नमां करने दी ठानी, कम्म गी लेइयै जोखिम ठुआया ते अपने आपै गी ओह्दे प्रति समर्पित करी दित्ता। ऐसे गै कर्मठ लोकें चा इक न मंजूर अहमद अलाई। पैह्ले मंजूर भाई लकड़ी कट्टने आह्ले इक आम मजूर हे। मंजूर भाई किश नमां करना चांह्दे हे, तां जे उं'दी औने आह्ली पीढ़ियां गरीबी च नेईं जीन। उ'नें अपनी पुश्तैनी जिमीं बेची दित्ती ते एप्पल वुडन बाक्स, यानी स्येऊ रक्खने आह्ले लकड़ी दे बक्से बनाने दा यूनिट शुरू कीता। ओह् अपने लौह्के जनेह् कारोबार च जुटे दे हे। उसलै गै मंजूर भाई गी कुतुआं पता लग्गा जे पैंसल निर्माण च पॉपुलर वुड, यानी चिनार दी लकड़ी दा इस्तेमाल शुरू कीता गेआ ऐ। एह् जानकारी मिलने परैंत मंजूर भाई होरें अपनी उद्यमिता दा परिचे दिंदे होई पैंसल त्यार करने आह्ले किश मशहूर यूनिटें गी चिनार दी लकड़ी कन्नै बने दे बक्सें दी सप्लाई शुरू कीती। मंजूर जी होरें गी एह् बड़ा फायदेमंद लग्गा ते उं'दी औंदन बी बड़ी बधन लगी पेई। समें दे कन्नै उ'नें पैंसल स्लेट त्यार करने आह्ली मशीनां लेई लैतियां ते ओह्दे परैंत उ'नें देसै दी बड्डी-बड्डी कंपनियें गी पैंसल स्लेट दी सप्लाई शुरू करी दित्ती। अज्ज मंजूर भाई हुंदे इस कारोबार दा टर्नओवर करोड़ें च ऐ ते ओह् लगभग 200 लोकें गी रोजी रुट्टी बी देआ करदे न। अज्ज मन की बात दे राहें सभनें देशवासियें दी तरफा में मंजूर भाई समेत पुलवामा दे मेहनतकश भ्राएं भैनें दी ते उं'दे परोआर आह्लें दी उं'दी सराहना करना। तुस सब्भै मुल्ख दे यंग माइंड्स गी शिक्षित करने आस्तै अपना बड़मुल्ला योगदान देआ करदे ओ। मेरे प्यारे देशवासियो, लॉकडाउन दे दौरान टैक्नोलाजी पर आधारित सेवाएं दी दस्तयाबी दे केईं प्रयोग साढ़े देसै च होए न ते हून ऐसा नेईं रेहा जे बड़ी बड्डी टैक्नोलाजी ते लॉजिस्टिक्स कंपनियां गै एह् करी सकदियां न। झारखंड च एह् कम्म महिलाएं दे आप मदादी ग्रुप नै करियै दस्सेआ ऐ। इ'नें महिलाएं करसानें दे खेतरें थमां सब्जियां ते फल लैते ते सिद्धे घरें तगर पजाए। इ'नें महिलाएं आजीविका फार्म फ्रैश नांऽ कन्नै इक ऐप बनाया, जेह्दे राहें लोक असानी कन्नै सब्जियां मंगाई सकदे हे। इस पूरे जतन कन्नै करसानें गी अपनी सब्जियां ते फलें दे खरे मुल्ल मिले ते लोकें गी बी ताज़ी सब्जियां मिलदियां रेहियां। उत्थै आजीविका फार्म फ्रैश ऐप दा आइडिया बड़ा लोकप्रिय होआ करदा ऐ। लॉकडाउन च इ'नें 50 लक्ख रपें कोला बी मते मुल्लै दे फल सब्जियां लोकें तगर पजाइयां न। साथियो, राई-बाई आह्ले सैक्टर च नमियें संभावनाएं गी बनदा दिक्खियै साढ़े युवा बी मती गिनतरी च एह्दे कन्नै जुड़न लगी पे न। मध्य प्रदेश दे बड़वानी च अतुल पाटीदार अपने इलाके दे 4000 करसानें गी डिजिटल रूप कन्नै जोड़ी चुके न। एह् करसान अतुल पाटीदार हुंदे ई-प्लेटफार्म फार्म कार्ड दे राहें खेती दे समेआन जि'यां हैल, बीं, कीड़ेमार दवाइयां, फंगस खत्म करने आह्ली दवाइयें बगैरा दी होम डिलीवरी हासल करा करदे न। यानी करसानें गी घरें तगर उं'दी जरूरत दियां चीजां मिला करदियां न। इस डिजिटल मंच उप्पर आधुनिक कृषि उपकरण बी कराए पर मिली जंदे न। लॉकडाउन दे समें बी इस डिजिटल मंच दे राहें करसानें गी हजारां पैकट डिलीवर कीते गे, जिंदे च कपाह् ते सब्जियें दे बींऽ बी ऐ हे। अतुल जी ते उंदी टीम करसानें गी तकनीकी रूप कन्नै जागरूक करा करदी ऐ, ओह् ऑनलाइन अदायगी ते खरीददारी सखा करदियां न। साथियो, इ'नें दिनें महाराष्ट्र दी इक घटना पर मेरा ध्यान गेआ। उत्थै इक फार्मर प्रोड्यूसर कंपनी ने मक्क दी खेती करने आह्ले करसानें थमां मक्क खरीदी। कंपनी ने करसानें गी इस बारी मुल्ल दे अलावा बोनस बी दित्ता। करसानें गी बी इक सुखद हैरानगी होई। जिसलै उस कंपनी थमां पुच्छेआ, तां उ'नें आखेआ जे भारत सरकार ने जेह्ड़े नमें कृषि कनून बनाए न, हून उं'दे तैह्त करसान भारत च कुतै बी फसल बेची सका करदे न ते उ'नेंगी खरे मुल्ल मिला करदे न। इस करियै उ'नें सोचेआ जे इस बाद्धू मुनाफे गी करसानें दे कन्नै बी बंडना चाहिदा। ओह्दे पर उं'दा बी हक्क ऐ ते उ'नें करसानें गी बोनस दित्ता ऐ। साथियो, बोनस भामें गै लौह्का होऐ, पर एह् शुरुआत बड़ी बड्डी ऐ। एह्दे कन्नै असेंगी पता चलदा ऐ जे नमें कृषि कनून कन्नै जमीनी स्तर उप्पर किस चाल्ली दे बदलाव करसानें दे पक्ख च औने दियां संभावना भरोची दियां पेदियां न। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात च देशवासियें दी गैर मामूली उपलब्धियें, साढ़े मुल्ख, साढ़ी संस्कृति दे बक्ख-बक्ख आयामें उप्पर तुं'दे सभनें कन्नै गल्ल करने दा मौका मिलेआ। साढ़ा मुल्ख प्रतिभावान लोकें कन्नै भरोचे दा ऐ। जेकर तुस बी नेह् लोकें गी जानदे ओ, तां उं'दे बारे च गल्ल करो, लिखो ते उं'दी कामयाबियें गी सांझा करो। औने आह्ले ध्यारें दी तुसें गी ते तुं'दे पूरे परोआर गी मती-मती बधाई। पर इक गल्ल चेता रक्खेओ, ते ध्यारें च जरा खास तौर उप्पर चेता रक्खो, मास्क लाना ऐ, हत्थ साबुन कन्नै धोंदे रौह्ना ऐ, 2 गज दा छिंडा बनाई रक्खना ऐ। साथियो, अगले म्हीने फ्ही तुं'दे कन्नै मन की बात होग। मता-मता धन्नवाद।